ଆଜି ସକାଳେ ବିଜୁ ଜନତା ଦଳର ମୁଖପାତ୍ର ସସ୍ମିତ ପାତ୍ର ଏବଂ ଝାରସୁଗୁଡ଼ାର ବିଧାୟକ ଦୀପାଳି ଦାସ ପୂର୍ବତନ ବିଧାୟକ ଦୀପାଳି ଦାସ ଭାରତୀୟ ଜନତା ପାର୍ଟି ବା ଆମ ଦଳ ବିରୋଧରେ ଯେଉଁଭଳି ଭିତ୍ତିହୀନ ବକ୍ତବ୍ୟ ରଖିଲେ କଥା ରଖିଲେ ସେ କଥାକୁ ମୁଁ ଦୃଢ଼ ଭାବରେ ଦୃଢ଼ ଶବ୍ଦରେ ନିନ୍ଦା କରୁଛି। ସୁସ୍ଥ ରାଜନୀତିରେ ଏଗୁଡ଼ା ଶୋଭା ପାଏ ନାହିଁ ଏବଂ ଏ ପ୍ରସଙ୍ଗରେ ବିରୋଧୀ ଦଳର ନେତାଙ୍କର ବିରୋଧୀ ଦଳ ନେତା ନବୀନ ବାବୁଙ୍କର ବକ୍ତବ୍ୟ ଯେଉଁ ଚିଠି ଦେଇଛନ୍ତି ଏବଂ ଶାସନ ସମୟରେ ଯେଉଁ କଥା କହୁଥିଲେ ଆଇନ ତା ବାଟରେ ଯିବ, ଏବେ କିନ୍ତୁ ଆଇନକି ଅଟକେଇବା ପାଇଁ, ସେତେବେଳେ ତ ଆଇନ ତା ବାଟରେ ଯାଉନଥିଲା, ଏବେ ଆଇନ ତା ବାଟରେ ଗଲାବେଳେ ଆଇନକି ଅଟକେଇବା ପାଇଁ ଯେଉଁଭଳି ଭାବେ କୁମ୍ଭୀର କାନ୍ଦଣା କାନ୍ଦୁଛନ୍ତି ତାହା ମଧ୍ୟ ସାଧାରଣ ଲୋକ ଜାଣୁଛନ୍ତି। ତାହା ଏକ ହାସ୍ୟାସ୍ପଦ କଥା। ମୁଁ ବିସ୍ତୃତ ଭାବରେ ଏ କଥାକୁ ଯାଉଛି। 2 ଦିନ ତଳେ ଆପଣମାନେ ପଞ୍ଚାୟତ ଇଲେକ୍ସନରେ ବିଭିନ୍ନ ପଞ୍ଚାୟତରେ ସରପଞ୍ଚ ଏବଂ ସମିତି ସଭ୍ୟମାନେ ଜିତିଥାନ୍ତି। ସେଠାର ଅଞ୍ଚଳର ସେ ପଞ୍ଚାୟତର ସେ ଗାଁର ସେ ସାହିର ଲୋକଙ୍କ ସମସ୍ୟାର ସମାଧାନ କରିବା ପାଇଁ ଏବଂ ପ୍ରତିଦିନ ଆପଣମାନେ ଦେଖିଥିବେ ସରପଞ୍ଚମାନେ ସାଧାରଣ ଲୋକଙ୍କ ଠାରୁ ତାଙ୍କର ଯାହା କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ସାଧାରଣ ଲୋକଙ୍କର କିଏ ମୃତ୍ୟୁ ମୁଖରେ ପଡ଼ିଲା, କିଏ ଡାକ୍ତରଖାନାରେ ଗଲା, ସେଥିପାଇଁ ସରପଞ୍ଚମାନେ ପ୍ରତିଦିନ ସେମାନଙ୍କର କାମ କରିଥାନ୍ତି ବା ତାଙ୍କର ସୁବିଧା ଅସୁବିଧା ସାଧାରଣ ଲୋକଙ୍କ କଥାକୁ ବୁଝିଥାନ୍ତି। ଦୀର୍ଘ 4 ମାସ ହେଲାଣି 12 ଜଣ ସରପଞ୍ଚ ଓ ସମିତି ସଭ୍ୟ ଝାରସୁଗୁଡ଼ା ନିର୍ବାଚନ ମଣ୍ଡଳୀର ଦୀର୍ଘ 4 ମାସ ହେଲାଣି ତାଙ୍କର ପତା ମିଳୁନଥିଲା ଏବଂ ସେଠାର ଲୋକମାନେ ସେ ବ୍ୟବସ୍ଥା ଭିତରେ ଯେତେବେଳେ ମୌଳିକ ସମସ୍ୟା ଆସେ ସରପଞ୍ଚ ସମିତି ସଭ୍ୟଙ୍କ ପାଖକୁ ପ୍ରଥମେ ପ୍ରାଥମିକ ସ୍ତରରେ ଯାଇଥାନ୍ତି। ଯେତେବେଳେ ତାଙ୍କର ଦେଖା ନ ମିଳିଲା, ତାଙ୍କ ସହିତ ତାଙ୍କ ପରିବାରର ମଧ୍ୟ ଦେଖା ମିଳିନଥିଲା, ସେତେବେଳେ ସେମାନେ ଏ କଥା ବିଡ଼ିଓ ଏବଂ କଲେକ୍ଟରଙ୍କୁ ମଧ୍ୟ କମ୍ପ୍ଲେନ୍ କରିଥିଲେ ଏବଂ ବିଶେଷ ଭାବରେ ଆପଣମାନେ ଜାଣିଛନ୍ତି ଗଣତନ୍ତ୍ରରେ ଗାନ୍ଧୀ ଜୟନ୍ତୀ ଅକ୍ଟୋବର ଦିନ ଗ୍ରାମ ସଭା ହୋଇଥାଏ ଏବଂ ଏ ଗ୍ରାମ ସଭାରେ ସରପଞ୍ଚ ହୁଅନ୍ତୁ, ସମିତି ସଭ୍ୟ ହୁଅନ୍ତୁ, ସମସ୍ତେ ଉପସ୍ଥିତ ରହିଥାନ୍ତି। ଦୁଃଖ ଏବଂ ପରିତାପର ବିଷୟ, ଏଥର ଗତ ଗ୍ରାମ ସଭାରେ ବା ଅକ୍ଟୋବର 2 ତାରିଖରେ ଏ 12 ଜଣ ସମିତି ସଭ୍ୟ ଏବଂ ସରପଞ୍ଚ ଅନୁପସ୍ଥିତ ରହିଥିଲେ। ତେଣୁ କେଉଁଠି ନା କେଉଁଠି ଏ କଥାକୁ ଅନୁଧ୍ୟାନ କଲେ ଜଣାପଡ଼ୁଛି ତାଙ୍କୁ ଜୋର ଜବରଦସ୍ତ କିଏ କେଉଁଠାରେ ଲୁଚେଇକି ରଖିଥିଲେ ବା ତାଙ୍କୁ ପ୍ରେସର କରାଇକି ତାଙ୍କ ଲୋକଙ୍କ ଠାରୁ ଯାହା ଦ୍ୱାରା ସେମାନେ ନିର୍ବାଚିତ ହୋଇଛନ୍ତି, ଯାହାଙ୍କ ପାଇଁ ସେବା କରିବା ପାଇଁ ସେମାନେ ସଂକଳ୍ପବଦ୍ଧ, ତାଙ୍କଠାରୁ ବିଗତ 4 ମାସ ହେଲାଣି ଦୂରେଇକି ରଖିଥିଲେ ଏବଂ ଏ କଥାକୁ ଯେତେବେଳେ ଆମେ ଅନୁଧ୍ୟାନ କରିବା, ରାଜନୀତିରେ ବିଭିନ୍ନ ମତ ଥାଇପାରେ କିନ୍ତୁ ଗୋଟିଏ ଦଳ 24 ବର୍ଷ ଶାସନ କଲା ପରେ ତାଙ୍କ ମୋହ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଛାଡ଼ି ନାହିଁ। ରାଜନୀତି କି ନିଜର ଯେଉଁମାନେ ତାଙ୍କ ଦଳର ହେଇଥାଇପାରନ୍ତି, କାରଣ ସରପଞ୍ଚ ଏବଂ ସମିତି ସଭ୍ୟ କୌଣସି ଦଳର ନଥାନ୍ତି, ସମର୍ଥକ ହିସାବରେ ଥାନ୍ତି, ତାଙ୍କୁ ସଖୀ କଣ୍ଢେଇ ଭଳି ବ୍ୟବହାର କରିବା କେତେ ଦୂର ଠିକ୍ ଆପଣମାନେ ସେଥିରୁ ଅନୁମାନ କରିପାରୁଥିବେ। ସରପଞ୍ଚ ସମିତି ସଭ୍ୟମାନଙ୍କୁ ଜୋର ଜବରଦସ୍ତ ବିଗତ 4 ମାସ ହେଲାଣି ଲୁଚେଇକି ରଖିବା, ଜୋର ଜବରଦସ୍ତ କରି ରଖିବା ଏ ଏକ ସୁସ୍ଥ ଗଣତନ୍ତ୍ରର ପରମ୍ପରା ନୁହେଁ। ଦୀର୍ଘ ମାସ ହେଲାଣି। ତେଣୁ ଏ କଥାକୁ ଆମେ ଅନୁଧ୍ୟାନ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛୁ। ଏହାର ପୁରା ପୁଙ୍ଖାନୁପୁଙ୍ଖ ଆଲୋଚନା ହେଉ, ସତ୍ୟ ପଦାକୁ ବାହାରୁ କିଏ ସେମାନଙ୍କୁ ନେଇକି ଲୁଚେଇଥିଲା, କେଉଁ ବ୍ୟକ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ନେଇକି ଲୁଚେଇକି ରଖିଥିଲେ, ଜୋର ଜବରଦସ୍ତ ରଖିଥିଲେ, ତାର ମଧ୍ୟ ପର୍ଦ୍ଦାଫାଶ ହେବା ଉଚିତ। ସେଇଭଳି ଭାବରେ ଆଜି ସକାଳେ
प्रेस कॉन्फ्रेंस रे कहला बेले पूर्वतन विधायक दीपाली दास कही जे 2 वर्ष तले पुलिस लगाई मो बापा को हत्या करा जाइथिला। मोर प्रश्न से विधायिका को पूर्वतन विधायिका को 2 वर्ष तले ओडिशा रे कहार सरकार थिला, किए पुलिस की लगई थिला? जड़े कैबिनेट मंत्री सरकार बिजु जनता दलर अछि एवं बिजु जनता दलर सरकार रे जड़े वरिष्ठ मंत्री की हत्या करा जाउछि एवं से कथा को नहीं कि ता परवर्ती अवस्था रे तांकर झियो विधायिका मध्य होइचंती। विधानसभा रे गोटे दिन मध्य प्रश्न करिनांती मो बापा को किभଳି भाबे मराला तार तदंत करा जाऊ, उच्च स्तरीय तदंत करा जाऊ। नवीन बाबू जो तदंत कथा कहिथिले से तदंतर गति कुआड़े तार उत्तर मध्य रखिबे एवं जदि दीपाली दास को मनरे मध्य संदेह अछि 2 वर्ष तले तांको बापा को पुलिस लगाई हत्या करिथिबा जो दल रे से आज अछंती तांको बापा से दिन से दल रे थिले, सरकार रे थिले। जदि से सरकार पारु नाही ताहले दीपाली दास महोदय को आमे अनुरोध करूचु लेखिकी दियंतु, कोर्ट को लेखिकी दियंतु किंबा सीबीआई तदंत दाबी करंतु। निश्चित भावे आमे मध्य चाहूचु नव दास कर हत्याकांड किए घटेछि एवं किपरि घटिछि। पुलिस एक माध्यम होई थाई पारे किंतु ता हत्या पछरे एक विराट षड्यंत्र रही, तार संपूर्ण पर्दाफाश हवा उचित। एक कथा मु पूर्वतन विधायक दीपाली दास को अनुरोध करुच्ची से एक कथा मुख्यमंत्री के लेखिकी दियंतु। निश्चित भावे एक कथारे ओडिशावासी की न्याय दबारे साधारण लोकंकर सरकार, आम सरकार तो कहिबे नाही, लोकंक सरकार एबे अछि, मोहन चरण माझींकर सरकार अछि। जे भी दोषी होथांतो ना कहीं ताकू दंड दबा एवं जे दोषी करछि ताकू साधारण लोकंक आगे पर्दाफाश करवा ए सरकार दायित्व। एवं से भली भावरे गत 2 दिन तले छत्तीसगढ़ ठारे आम राज्य रे नुह, आम राज्य बाहर छत्तीसगढ़ राज्य रे एक होटेल रे जो सरपंच समिति सभ्य माने रही थिले एवं प्रथमे किछि व्यक्ति जाइंकी तांको संगे आलोचना करुथिले, तांको उठेबा पई चेष्टा करुथिले। सेही समय रे सेठाकार पुलिस यांकू यांकर एड्रेस कोठू आसीचंती, कोण आसीचंती संपूर्ण विवरणी मागिला बेलू एमाने चली आसीथिले जो माने तांकू जाइथिले आनिबा पई। परवर्ती अवस्था रे राति गोटे कि 1:30 हब दीपाली दास कर भाई विशाल दास, स्वर्गत नवदास कर पुत्र विशाल दास किछि गुंडा माननकु धरी जोर जबरदस्त से होटेल को भांगी तार चाबी भांगी, होटेल को भांगी जोर जबरदस्त सेठू से सरपंच एवं समिति सभ्य माननकु उठेइबा को चेष्टा करिचंती। जेहेतु राज्य बाहर केस सेठाकार स्थानीय पुलिस निश्चित भावे राति 1:30 बेले जेतेबेले घटना घटी होटेल वाला खबर देछि पुलिस की। पुलिस आसी आंकु विस्तृत भाव में पचरा उचारा करिछि एवं एमाने को काहे के उठा जाउछि से कथार मध्य उत्तर तांकठु चाहिछि जो जहार उत्तर एमाने देई पारि नाहंती। तेणु मोर प्रश्न जो माने न्याय कथा कहउचंती, ओडिशा एक शांतिप्रिय राज्य, गुंडा गरिमा करिबा विगत सरकार नीति एवं धर्म थिला एवं से गुंडा गरिमा एते बढ़ीगला जे बाहर राज्य रे छत्तीसगढ़ रे मध्य जाइकी गुंडागिरी करने को मध्य पछई नांती। जोर जबरदस्त से सरपंच हूँ समिति सभ्य मानक उठेबा को चेष्टा करिसंती। निश्चित भाव एक निंदनीय कथा, गणतंत्र रे एक कथा शोभा पाए नाही। बिजु जनता दलर तार 24 वर्ष शासन रे गुंडागिरी करी करी एक कथा को बारंबार करुथिला बेले तांकु एबे नुआ लागुची पुलिस धरिला बेलू जो माने कहूथिले आईनी ता बाटे रे जाऊ
आज जेतेबेले पुलिस तांको धरुची सेतिकी बेले विरोधी दल नेता पूर्वतन मुख्यमंत्री नवीन पट्टनायक आईनी ता बाटरे जाउथिबा कथा कहूथिबा नवीन बाबू गुंडा मानक पई जो माने राति अधरे सरपंच एवं समिति सभ्यों को उठेउचंती तांको सपक्ष रे बाहरी थिले एवं छत्तीसगढ़ मुख्यमंत्री पाखक चिठी लिखिथिले तांको अविलंबे छड़ा जाऊ। दुर्भाग्यर विषय एक मुख्यमंत्री 24 वर्ष काल आईनी ता बाटरे जीव आईनी ता बाटरे जीव कहीकि जेतेबेले आईनी ता बाटरे जीवा पई प्रस्तुत होउछि एठी एक नूतन सरकार प्रतिष्ठा होइछि जो माने दोष करूचंती जो माने भ्रष्टाचार करूचंती जो माने हत्या करूचंती अविलंबे तांको धरा जाउछि एवं दंड पई व्यवस्था करा जाउछि। सेतिकी बेले विरोधी दल नेता हिसाब रे जो माने गुंडागिरी करचंती तांको छाड़िबा पई अन्य राज्यर मुख्यमंत्री पई चिठी लिखुचंती एक दुर्भाग्यजनक कथा। एवं ए परिप्रेक्षी में मुझे कहबी आज सकाळे प्रेस कॉन्फ्रेंस रे सस्मित पात्र मुखपात्र बिजु जनता दलर प्रवासी भारतीय कर जो सम्मिलनी है से सम्मिलनी विरुद्ध रे मध्य कोठी ना कोठी उच्चारण करचंती एवं मते दुख लगुच सारा भारत जेतेबेले ए सम्मिलनी की स्वागत करुच्ची एभली कार्यक्रम ओडिशार समस्त 4.5 कोटी लोकंकर एक गौरवर विषय ए कथा को ओडिशावासी केवल स्वागत करना देशर राष्ट्रपति देशर प्रधानमंत्री एक सम्मिलनी की स्वागत करने संगे संगे ओडिशा सरकार को बाहावा दौरान सेतिकी बेले दुख एवं परितापर विषय याकू राजद्रोह कहिबा ना राष्ट्रद्रोह कहिबा जड़े बिजु जनता दलर मुखपात्र एभली मंतव्य दबा निश्चित भावे लज्जाजनक दुखदायक एवं ओडिशार भावावेग प्रति कुठारघात। तेणु मु अनुरोध करी बिजु जनता दलर कर्मी मानकु तांकर विधायक बा नेतृत्व मानकु आमे को दलर ही थाई पारू किंतु जेतेबेले ओडिशार विकास कथा उठिबो ओडिशार राज्यर कथा उठिबो आमे समस्ते एक हवा दरकार किंतु जेतेबेले ओडिशार कथा उठुची सेतेबेले से मुखपात्र विरोधी मंतव्य ओडिशार विरोधी मंतव्य दे निश्चित भावे ओडिशार मान सम्मान को तळुकु करूचंती। तेणु तादेहरु क्षांत रहिबा पई मु निश्चित भावे अनुरोध करबी। धन्यवाद। जदि आपंक आम भिडी भल लगा तेब आम चैनल को लाइक शेयर और सब्सक्राइब करने को जमा भी भूलु नहीं।